सभ्भे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 जून विश्व रक्त दिवस है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल अहमदाबाद विमान हादसा वाला जगह पर गेलन। ऊ अस्पताल में घायल सभे से भेंट भी कैलन। गुजरात के पूर्व मुख्यमंत्री विजय रूपानी के परिवार से भी कैलन भेंट। बिहार बने लेल तैयार है ई वोटिंग करे वाला देश के पहला राज्य। उपचुनाव में हो सके है एकर प्रयोग। अहमदाबाद विमान हादसा के ब्लैक बॉक्स भेटायल, राज खुलल। मगनीलाल मंडल के राजद बना सके है प्रदेश अध्यक्ष, आज वो करतन अपन नामांकन। अहमदाबाद विमान दुर्घटना में जान गवावे वालन लेल जगह जगह हो रहल है भगवान से प्रार्थना। महाराष्ट्र में मौसम के मार से लोग हत परेशान, बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त। बाढ़ से बचाव लेल बिहार में तटबंध में चूहा और लोमड़ी के बियर खोज रहलन है इंजीनियर। ग्वालियर में आंधी पानी में दीवार गिरे से 4 आदमी के है मौत के खबर। हाजीपुर में एगो ट्रक ओवर ब्रिज के रेलिंग तोड़ई नीचे गिर गए। 2 दिन में सेंटेक्स 1396 अंक लुढ़क गया। पश्चिम एशिया में तनाव बढ़े से शामिल है दुनिया के बाजार। इजराइल के ईरान पर ताबड़तोड़ हमला, ईरान भी इजराइल पर कैलक है जवाबी कार्रवाई। इजराइल के हमला में ईरान के कैकन टॉप कमांडर मारल गलन। उ 4 गो परमाणु अड्डा पर भी कैलक है हमला। भारत और चीन के बीच सीधा उड़ान जल्दी शुरू हो सका है। नेपाल के हाईकोर्ट में 2 गो जज पर स्याही फेंकल गए, 4 आदमी के कैल गए गिरफ्तार। 26 अक्टूबर से गया जी एयरपोर्ट से होए इंटरनेशनल उड़ान। फर्जी डोनर कार्ड पर खून बेचे के मामला में मगध मेडिकल कॉलेज के 2 गो कर्मी के निलंबित कर देवल गए। गया जी के डीएम शशांक शुभंकर पितृपक्ष मेला के लेके पिंड वेदी के साथे मेला क्षेत्र के लेलन जायजा। 10 रुपया के नोट पर I love you लिख के पहाड़पुर टीसन भीर एगो लड़की ट्रेन से कट के जान दे देलक। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूटीसी फाइनल में दक्षिण अफ्रीका जीत के एकदम से करीब पहुंच गया है। ओकरा कुलम जीत ले 69 रन बनावेला है, जबकि ओकरा भी 8 विकेट है सुरक्षित। दोसर का पारी में भी रबाडा ऑस्ट्रेलिया के 4 विकेट झटकलन। क्लब विश्व कप कल से चैंपियन के मिला 344 करोड़ रुपया। 10 मीटर एयर पिस्टल स्पर्धा में सुरुचि पूरा कैलन गोल्ड मेडल के हैट्रिक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि बिहार में मानसून 16 से 18 जून के बीच दस्तक दे सका है। एकरों में शक है। अभी तत्काल गर्मी गिर रहा है, गर्मी से बचते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।